लकल हम्द या अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह अम्मा बाद। सिलसिला है नाजरीन के सवालों के जवाब देने का। नाजरीन में से एक ने हमारे किसी वीडियो के कमेंट्स में सवाल किया है कि सब्र क्या है। आइए सब्र क्या है इस पर कुछ बातें सुनने की सादतें हासिल करते हैं। सब्र के लग़वी माना रुकने के हैं। डिक्शनरी में अगर इसका माना आप देखेंगे तो इसका माना होगा रुकना, ठहरने या बाज रहने के हैं। और नफ्स को उस चीज से रोकना यानी डट जाना जिस पर रुकने यानी डटे रहने का अक्ल और शरीअत तकाजा कर रही हो। नफ्स को उस चीज से रोकना जिस चीज से रुकने पर शरीयत का भी तकाजा है कि रुक जाओ और अक्ल का तकाजा भी है कि रुक जाओ, या नफ्स को उस चीज से बाज रखना जिससे रुकने का अक्ल और शरीयत तकाजा कर रही हो, वो सब्र कहलाता है। याद रखिएगा, यानी जिस चीज से रुके रहने का शरीयत भी तकाजा कर रही है, अक्ल भी तकाजा कर रही है कि नहीं रुक जाओ, ये नहीं करो, उसको बोलते हैं सब्र। बुनियादी तौर पर सब्र की दो किस्में हैं। नंबर एक बदनी सब्र, जिसे बदनी मुशक्कतें बर्दाश्त करना, जैसे बदनी मुशक्कतें बर्दाश्त करना और उन पर साबित कदम रहना। जिस्मानी तकलीफें उठा रहे हैं और उन तकलीफों पर साबित कदम रह रहे हैं, ये एक बदनी सब्र है। और दूसरा तबई ख्वाहिशात, जो तबई ख्वाहिशात होती है और ख्वाहिश के तकाजों से सब्र करना। तबई ख्वाहिशात, नफसानी ख्वाहिशात के तकाजों से सब्र करना। पहली किस्म का सब्र जब शरीयत के मुआफिक हो तो काबिल तारीफ होता है, लेकिन मुकम्मल तौर पर तारीफ के काबिल जो है वो सब्र की दूसरी किस्म है कि तबई ख्वाहिशात, नफसानी ख्वाहिशात के तकाजों से खुद को रोके रखना, सब्र करना, ये दरअसल सब्र है। नजात दिलाने वाले अमाल की मालूमात सफा 44 से 45। अल्लाह अज़्ज़ व जल्ल कुरान मजीद फुरकान हमीद में इरशाद फरमाता है वस्बिरू इन्नल्लाह मअस साबिरीन। तर्जुमा कंजुल ईमान, और सब्र करो बेशक अल्लाह सब्र करने वालों के साथ है। पारा 10 सूरह अनफाल आयत नंबर 46। हुजूर नबी रहमत शफीए उम्मत सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम का फरमाने जन्नत निशान है कि अल्लाह अज़्ज़ व जल्ल इरशाद फरमाता है जब मैं अपने किसी बंदे को उसके जिस्म, माल या औलाद के जरिए आजमाइश में मुब्तला करूं, फिर वो सब्र जमील के साथ उसका इस्तिकबाल करे, तो क़यामत के दिन मुझे हया आएगी कि उसके लिए मीज़ान कायम करूं या उसका नामे अमाल खोलूं। बिना नामे अमाल खोले अल्लाह करीम उसे जन्नत अता फरमाएगा। निजात दिलाने वाले अमाल की मालूमात सफा 45। शरीयत ने जिन कामों से मना किया है उनसे सब्र यानी रुकना वो फर्ज है। नापसंदीदा काम जो शरअन गुनाह ना हो उससे सब्र मुस्तहब है। तकलीफ दे फेल जो शरअन ममनू है उस पर सब्र यानी खामोश ममनू है। मसलन किसी शख्स या उसके बेटे का हाथ नाहक काटा जाए तो उस शख्स का खामोश रहना और सब्र करना मना है। ऐसे ही जब कोई शख्स शहवत के साथ बुरे इरादे से उसके घर वालों की तरफ बढ़े तो उसकी गैरत भड़क उठे, लेकिन गैरत का इजहार ना करे और घर वालों के साथ जो कुछ हो रहा है उस पर सब्र करे और कुदरत के बावजूद ना रुके, तो शरीयत ने इस सब्र को हराम करार दिया है। यहां सब्र नहीं करेंगे, यहां विरोध करेंगे। सब्र जमील यानी सबसे बेहतरीन सब्र यह है कि मुसीबत में मुब्तला शख्स को कोई पहचान ना सके कि यह मुसीबत में है, उसकी परेशानी किसी पर जाहिर ना हो, यह सब्र जमील है। सब्र का आला तरीन दर्जा यह है कि लोगों की तरफ से पहुंचने वाली तकलीफ पर सब्र किया जाए। फरमाने मुस्तफा अलैहि सलाम है जो तुमसे कट्टा ताल्लुक करे उससे सिला रनी से पेश आओ, जो तुम्हें महरूम करे उसे अता करो और जो तुम पर जुल्म करे उसे माफ करो। और हजरत सैयदना ईसा रूहुल्लाह अला नबीना व अलैहि सलातो सलाम ने इरशाद फरमाया मैं तुमसे कहता हूं कि बुराई का बदला बुराई से ना दो, बल्कि जो तुम्हारे एक गाल पे मारे अपना दूसरा गाल उसके आगे कर दो, जो तुम्हारी चादर छीने तुम कमरबंद भी उसे पेश कर दो, और जो तुम्हें 1 मील साथ चलने पर मजबूर करे तुम उसके साथ 2 मील पैदल चलो, 2 मील तक चलो। इन तमाम इरशादात में तकालीफ पर सब्र करने का फरमाया गया है और यही सब्र का आला दर्जा है। सब्र की आदत बनाने के आपको 7 तरीके भी बता देता हूं। सब्र के फजाइल का मुताला कीजिए। अगर सब्र की आदत अपनाना चाहते हैं तो सबसे पहला है कि सब्र के फजाइल का मुताला कीजिए, क्योंकि किसी भी नेक काम या अच्छे अमल के फजाइल पेशे नजर हो तो उस पर अमल करने का जल्दी ज़हन बन जाता है। सब्र तो वो बातिनी खूबी है कि जिसके फजाइल कुरान और अहादीस में बकसरत बयान किए गए हैं।
صبر کی معلومات، اقسام، آیات، فضائل اور تفصیلی روایات جاننے کے لیے دعوت اسلامی کے اشاعتی ادارے مکتبۃ المدینہ کی مطبوعہ کتاب احیاء العلوم جلد 4، فیضان ریاض الصالحین جلد اول، مکاشفۃ القلوب، منہاج العابدین، جنت میں لے جانے والے اعمال وغیرہ کا مطالعہ بہت مفید ہے۔ دوسرا طریقہ صبر کے لیے ہے کہ بارگاہ الہی میں صبر کی دعا کیجیے۔ دعا مومن کا ہتھیار ہے۔ جب مومن اپنا ہتھیار ہی استعمال نہیں کرے گا تو یقیناً اس کے خطرناک دشمن نفس و شیطان اس پر حملہ آور ہوتے رہیں گے، اور مصیبتوں پر صبر و شکر کے بجائے ناشکری اور بے صبری جیسے مذموم افعال صادر ہوتے رہیں گے۔ نمبر 3، اپنی ذات میں عاجزی پیدا کیجیے کہ کسی کی طرف سے ملنے والی تکلیف پر بے صبری اور انتقامی کارروائی کا ایک سبب تکبر بھی ہے۔ جب بندہ اپنی ذات میں عاجزی و انکساری پیدا کرے گا تو انتقامی کارروائی کا ذہن ختم ہو جائے گا اور لوگوں سے ملنے والی تکالیف پر صبر نصیب ہوگا، اور رحمت الہی سے اس صبر پر اجر ملے گا انشاءاللہ۔ چوتھا طریقہ یہ کہ جلد بازی نہ کیجیے۔ ہماری زندگی میں کئی کام ایسے ہیں جن میں جلد بازی کی وجہ سے صبر رخصت ہو جاتا ہے، بلکہ اس جلد بازی کی وجہ سے بسا اوقات شدید نقصان بھی اٹھانا پڑتا ہے۔ لہٰذا جلد بازی کی عادت کو دور کیجیے، صبر سے کام لیجیے۔ معاف کرنے کی عادت اپنائیے۔ جب کسی کی طرف سے کوئی تکلیف پہنچتی ہے تو نفس اس سے بدلہ لینے پر ابھارتا ہے، جس کی ضد عفو درگزر یعنی معاف کر دینا ہے۔ جب بندہ معاف کر دینے کی عادت اپنائے گا تو تکالیف پہنچنے پر اسے خود بخود صبر بھی نصیب ہو جائے گا۔ اور چھٹا طریقہ یہ ہے کہ مصیبت میں نعمتوں کو تلاش کیجیے۔ یہ بزرگان دین کا طریقہ رہا ہے اور اس سے صبر کرنے میں مدد ملتی ہے۔ ہر مصیبت میں کوئی نہ کوئی نعمت چھپی ہوتی ہے۔ مثلا بسا اوقات ایک چھوٹی مصیبت کسی بڑی مصیبت کو ٹال دیتی ہے۔ کوئی مصیبت کسی گناہ کے لیے کفارہ بن جاتی ہے۔ مصیبتیں درجات میں بلندی کا باعث بھی ہوتی ہے۔ دنیاوی مصیبتیں اخروی مصیبتوں سے نجات بھی دلاتی ہیں۔ یقیناً یہ تمام صورتیں رب تعالیٰ کی بڑی نعمت ہیں جو مصیبت میں پوشیدہ ہیں۔ امیر المومنین حضرت سیدنا عمر فاروق اعظم رضی اللہ تعالی عنہ فرماتے ہیں، اللہ عز و جل نے مجھے جس مصیبت میں بھی مبتلا کیا اس میں مجھ پر 4 نعمتیں تھیں۔ نمبر 1، وہ آزمائش میرے دین میں نہ تھی، اس سے بڑھ کر مصیبت نہ آئی، میں اس پر راضی ہونے کی دولت سے محروم نہ ہوا، مجھے اس پر ثواب کی امید رہی۔ 7واں طریقہ یہ ہے کہ اپنے سے بڑی مصیبت والے کو دیکھیے، کیونکہ جسے کوئی مصیبت پہنچتی ہے تو وہ یہی سمجھتا ہے کہ شاید مجھے سب سے زیادہ بڑی مصیبت پہنچی ہے، اور یہی بات بسا اوقات اسے بے صبری میں مبتلا کر دیتی ہے۔ جب وہ اپنے سے بڑی مصیبت والے کو دیکھے گا تو شکر کرے گا اور اسے صبر کی نعمت نصیب ہوگی۔ یہ 7 طریقے اپنائیے، انشاءاللہ آپ صبر کرنے کی توفیق آپ کو ملے گی اور صبر کی برکتیں آپ کو حاصل ہوگی۔ اللہ کریم ہم سب کو عمل کی توفیق عطا فرمائے، آمین، بجاہ النبی الامین صلی اللہ تعالی علیہ وسلم۔